समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गांगाया सः थ्वय्क वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया झीगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वन्ह्याःपिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि। ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बणिज्य अनेक छेँ जक मखु, दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वांया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय नीति सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकलें सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस नाप हनाबना तयाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधरलिसे न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं radioupatyaka.com.np यानाः हलिंयंक रेडियो उपत्यकाया बय्‌बय् जुयाच्वंगु सामाजिक सञ्जाल फेसबुक पाखें अथे रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग मार्फत झीत सकलें हे थुगु इलय् न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः उदाय् सः। उदाय् सः ज्याझ्वः उदाय् समाजया न्ह्यब्वया कथं न्ह्याना वयाच्वंगु रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पना कथं न्ह्याना वयाच्वंगु थुगु ज्याझ्वलय् झीसं उदाय् समाजया गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा स्वयाः वय्‌कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यायेगु आजु कयाः झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु थौं 266गु ज्याझ्वः थ्यने धुंकल। धाःसा ज्याझ्वलय् न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ याये पाखे वने छपु न्ह्यइपु स्वंगू अले गेपु स्वंगू म्ये। अथे थ्व म्ये सकलें उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त देछानाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। वनेत्यला जि ला थ्व कलाःया थःथें, जिमि ससःमांया जितः गुलि जक यःथें। वनेत्यला जि ला थ्व कलाःया थःथें, जिमि ससःमांया जितः गुलि जक यःथें। जि वःगु खनेवं सुकुलं फ्यतुकी, फ्यतुइ हे मलाक पुखचिलं न्ह्यचाकी। जि वःगु खनेवं सुकुलं फ्यतुकी, फ्यतुइ हे मलाक पुखचिलं न्ह्यचाकी। ससःबु न्ह्यःने वयाः भति भति भाजु धाइ। वनेति ला जि ला थौं कलाःया थःछेँ। थ्व बाचा ल्‍वसुकी बोभ्यसं न्ह्यचाकी, कलाःचा बुतुलि च्‍वनाः साकभिंक ज्‍वरय् याइ। थ्‍व बाचा ल्‍वसुकी बोभ्यसं न्‍ह्यचाकी, कलाःचा बुतुलि च्‍वनाः साकभिंक ज्‍वरय् याइ। ससःम्‍ह नांनितिया झन्‍डा जितः ब्वय्‌की, वनेति ला जि ला थौं कलाःया थःछेँ। खँ सय्‌क लिहां वये लँ छपु थःगु हे, मिसा पुतु पुतु हालकि छथु निथु लय् दये। खँ सय्‌क लिहां वये लँ छपु थःगु हे। ज्याझ्वः खः त। जि खः छिकपिनिगु न्ह्याकामि विक्रम तुलाधर, थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। खय्‌त ला थुगु इलय् उदाय् समाजया खलःया पासा आः न्हूगु ज्यासना पुचः वये धुंकूगु दु। वंगु शनिबार उदाय् समाजया तःमुँज्या व तःमुँज्या क्वचाये धुंकाः उदाय् समाजं न्हूगु ज्यासना पुचः वःगु दु। दकलय् न्हापां थ्व उदाय् सः ज्याझ्वः मार्फत चकलं न्हूगु ज्यासना पुचः झायादीपिं दुजःपिन्त यक्व यक्व जिं भिंतुना देछानाच्वना। छिकपिनिगु कार्यकाल सुथं लाक लायेमा, छिकपिनिगु कार्यकालय् उदाय् सः नं, छिकपिनिगु कार्यकालय् उदाय् समाजं यक्व प्रगतिया लँपु न्ह्याःवने फयेमा। लिसें उदाय् सःयात नं छिकपिन्सं माया मतिना यानाः थुगु साः थुइत ताःई तक ल्यंका तये फयेमा धयागु कामना यासें ज्याझ्वःया झी दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। न्हापांगु ब्व धाःसा त छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं हरेक वाःसं विभिन्न कथंया गतिविधि तया वयाच्वनागु दौरान थौं झीसं उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारया खँ न्ह्यब्वयाच्वनागु जुल। थुकियागु निंतिं सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरं झीपिन्त उदाय् विधि व्यवहारया खँ ज्वना झाःगु दु। झासँ वय्‌कःपाखें न्यने उदाय् विधि व्यवहारया खँ। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःस। उदाय् विधि व्यवहार अन्तर्गत थौं भाजु पुष्परत्न श्रीधरजुं च्वयादीगु उदाय् समाः दँ 3 ल्याः 11, नेपाल संवत् 1123 कछलाथ्व पारु म्हपुजा खुन्हु पिदंगु उदाय् समुदायलय् ब्वलनाच्वंगु विकृति धइगु च्वसु न्ह्यब्वयेत्यना। थौंकन्हय् झी उदाय् समुदायलय् तसकं तसकं विकृति ब्वलंकाः छगू कथंया भ्वासि ल्वचं हे कयावइच्वंगु दु। थुज्याःगु विकृति ब्वलंकेगु छु पाय्‌छि जू ला? थौंकन्हय् ई व लकस गाक्क पाये धुंकल। देय्‌या स्थिति नं गाक्क ह्यूपाः वये धुंकल। तर झी उदाय् समुदायया उच्च वर्गयापिसं भ्वासि पहलं विधि व्यवहारया नामं विकृति ब्वलंका च्वनेगु तसकं मल्वः। थौंकन्हय् झं झं म्हो यानाः सकसितं पाय्‌छि जुइक याना वनेमाःगुलिं अःखःवतं झं झं तप्पा व तच्वः याना वइच्वंगु खने दु। ह्यूपाः वःगु ई व लकस स्वयाः झीसं नं ह्यूपाः कथं पलाः छिनाः न्ह्याका वनेमाःगु तसकं हथाय् जूगु दु। उकिं सकल उदाय् समुदायया वर्गपिसं दुग्यंक बिचाः यानाः क्वपाले माःगु दु। धात्थें धायेगु खःसा छुं कथंया विधि व्यवहार हनेगु नामय् माःगुया सिकं नं म्वाःम्वाःगु तन्ता यानाः भ्वासि पहः क्यनेगु छगू कथंया विकृति ब्वलंकेगु नियत जक खः। थथे यायेवं सुं नं उदाय् समुदायया वर्गपिन्त भिं याइ मखु। थ्व खँय् सम्पन्नम्ह उदाय् जुइमा, विपन्नम्ह उदाय् जुइमा, ख्वाउँगु दिमागं बिचाः यायेमाःगु खः। यदि थ्व थुज्याःकथं विधि व्यवहारय् तःपाः तच्वः यानाः यंकल धाःसा कन्हय् वनाः छु जूवनी, व सुनानं धाये फइ मखु। सायद थौं सम्पन्नम्ह उदाय् भ्वासिपहलं विधि व्यवहारया नामं विकृति ब्वलंकाः सना जूम्ह कन्हय् वनाः फल्चा बाय् जूवने माले नं फु। छाय्धाःसा थौंकन्हय्या लकस थुज्याःकथं बांमलाना वनाच्वंगु दु, व ला सकसिनं स्यू। न्हिं न्हिं ल्हाः व म्हुतु चूलाकेत थाकुया वइच्वंगु इलय् दु धकाः म्वाः मदुगुलिइ फजुल खर्च यानाः क्यनेगु छु ल्वः ला? खय्त ला अज्याःपिन्सं स्वयेबलय् समाजया न्हाय् तया थें च्वनी। तर मचाय्क मचाय्क अज्याःपिं समाजया न्ह्यःने क्वह्यनाः गालय् कुतुं वना तुं च्वनी। थुकथं विकृति ब्वलंकाः भ्वासिपहःया ल्वय् हयाच्वंपिं उदाय्‌तय्‌सं वाःचाय्‌के माःगु खँ खः। उदाय् धायेवं सकल सम्पन्नपिं जक दइ मखु। छम्हस्यां याये फयेवं सकसिनं नं याये फइ धइगु मखु। यदि उदाय् समुदायया समाजय् उतिग्यंक च्वनेगु खः धइगुसा उदाय् समाजया नियमकथं ज्या यानाः सकसितं नं पाय्‌छि जुइकथंया ज्या याना वने फय्‌केमाः। तर समाजय् दुने च्वनाः पिने पिने समाजयागु नियमयात हाचां गायाः ध्वंलायेगु ज्या याना वन धाःसा व थें ज्याःगु गद्दारी ज्या मेगु छुं दइ मखु। चाहे व सम्पन्नम्ह जुइमा, चाहे विपन्नम्ह। थुज्याःगु इलय् समाजं नं दुमथ्याकुसे अज्याःपिं गद्दारीतय्‌गु आगं ब्वलाः छिमिसं भ्वासिपहः हे पिकया च्वँ धकाः समाजया लुखां पितिना हे छ्वयाबी फयेमा। मखु, समाजय् च्वनाः झी उदाय् सकलें उतिग्यंपिं हे खः, सकलें मिलय् जुया च्वनेमाः धइगु खःसा विधि व्यवहार हनावनेगु ज्याखँय् सकसितं नं पाय्‌छि कथं व सकसिनं नं हने फइ कथंया ज्या याना वने फयेमा। यदि अज्याःम्ह हे सम्पन्नम्ह सुं उदाय्‌या ध्यबा हे खर्च यायेगु मन सुवाः दःसा विधि व्यवहारय् विकृति ब्वलंकाः भ्वासिपहःया ल्वय् हयाः मखु, सुं नं विपन्नपिं उदाय् वर्गपिन्त बाय्, सुं नं दीन दुःखी असहाय अपांग सुस्त मनस्थितिपिन्त नं माःकथं छ्यलाः खर्च याये फु। थुज्याःगु खःगु थासय् खर्च याये फःसा हे तिनि उगु खर्च याःगु ध्यबाया मू दइ। मखु ला धइगु जूसा न्ह्याक्व हे ध्यबा खर्च याःसां उकिया भ्याः भचा हे मू दइ मखु। थ्व खँ थुइकाः सकल उदाय्‌तय्‌सं म्हो याना वनेपाखे स्वयेमाःगु दु। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं थौं झीत उदाय् विधि व्यवहारया खँ न्ह्यब्वयादिल। अप्वःसिनं झीसं न्ह्याबलें धाये वइच्वंगु छु धाःसा नि, थ्व विधि व्यवहार धइगु तच्वके याये मज्यू, थुइत म्हो यायेमाः, थुइत थुकथं यायेमाः कि समाजय् झी न्ह्यचले फयेमाः, समाजय् सकसित अःपु कथं विधि व्यवहार याना वनेमाः धकाः उदाय् समाज अले झी सकसियां हालाच्वंगु थुगु इलय् झी उकथं न्ह्याना वनेमाः धइगु कामना यासें आः ज्याझ्वलय् जि भचागु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया उदाय् गतिविधि बुखँया रूपय् ज्वना वयेगु जुइ। न्हापांखुसी भचागु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि न्ह्याकामि विज्ञान तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सःया आः झी निक्वःगु ब्वय् थ्यने धुंकूगु दु। निक्वःगु ब्व धाःसा त छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं उगु वाःया आः उदाय् गतिविधि न्ह्यब्वयाच्वनागु जुल। गतिविधि बारे खँ ल्हायेमाःसा थौं झीसं समग्र उदाय्‌तय्‌गु दँमुँज्या व तःमुँज्यायात केन्द्रित जुयाः गतिविधि न्ह्यब्वयाच्वनागु दु। थुकिया निंतिं सहकर्मी पासा प्रेम हिरा तुलाधरपाखें छिकपिन्त गतिविधि न्यंकादीगु दु। झासँ व गतिविधि न्यनेपाखे वने। थुगु वाःया गतिविधि उदाय् बुखँ कथं। तःजिक क्वचाःगु उदाय् समाजया 19 क्वःगु दँमुँज्या। उदाय् समाजया 19 क्वःगु दँमुँज्या व च्याक्वःगु तःमुँज्या नेपाल सम्बत 1142 चिल्लागा नवमी अर्थात् 2078 साल चैत्र 12 गते शनिबारया न्हि कसाःख्यः दल्लु आवासय् तःजिक न्ह्यानाः क्वचाःगु दु। उदाय्‌तय्‌गु राष्ट्रिय म्ये उदाय् म्ये हालाः थुगु ज्याझ्वः न्ह्याःगु खःसा थुगु दँमुँज्याया उलेज्या उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं त्वाःदेवाय् मत च्याकाः यानादीगु खः। उदाय् समाजया न्वकू डाक्टर प्रेमरत्न स्थापितजुं लसकुस न्वचु बियाः थुगु ज्याझ्वलय् समाजया मू छ्याञ्जे राजुकुमार कसाःजुं वार्षिक प्रगति प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खः। थुकथं हे दँमुँज्याय् समाजया दांभरि प्रवीण रत्न तुलाधरं आर्थिक प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खः। थुगु निगुलिं प्रतिवेदनयात कयाः दँमुँज्याय् ब्वति कयादीपिं कवः प्रतिनिधिपिन्सं लापा थानाः पास नं यानादीगु खः। थुगु दँमुँज्याय् उदाय्‌त नेपाल भाषा साहित्य ख्यःया विशिष्ट व्यक्तित्व शिक्षाविद् भाजु हितकर वीरसिंह कंसाकारयात द्वसंला न्यय्‌काः नायः भाजु डाक्टर रूपज्योति कसाःजुं हनेज्या नं याःगु खः। उगु ज्याझ्वलय् सुगत रत्न सिन्दुराकार व प्रेम हिरा तुलाधरं सम्पादन यानाः भवानी तुलाधरया व्यवस्थापन कजिसुइ व नरेन्द्र जीव तुलाधरया विज्ञापन कजिसुइ पिदंगु उदाय् समाः तपपौया उलेज्या समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं यानादीगु खः। थुगु दँमुँज्या ज्याझ्वलय् उदाय् समाजया सल्लाहकार एवं खलः पुचःया नायःपिं तवः समाजया नायः तेज रत्न ताम्राकार, स्थापित खलःया नायः दीपक रत्न स्थापित, असं तुलाधर खलःया नायः ललित काजी तुलाधर, शिलाकार खलःया नायः उत्तम राज शिलाकार, कसाः तःधं गुथिया नायः पूर्णवीर सिंह कसाः, श्री दिगुख्यः गुथिया नायः रमेश तुलाधर, शिखराकार समाजया नायः आयुरत्न शिखराकार, बन्या खलःया नायः अमृत मानसिंह बन्या व उदाय् समाज मिसा पुचःया नायः कीर्ति तुलाधरपिसं उदाय् सरोकारया विषयत कःघानाः थःथःगु न्वचु नं बियादीगु खः। उदाय् समाजया छ्याञ्जे मय्‌जु रजनी ताम्राकरं न्ह्याकादीगु थुगु दँमुँज्याय् उदाय्‌तय्‌त हना, हःपाः, सिरपाः व छात्रवृत्ति नं बीगु ज्या जूगु खः। थुकथं शैक्षिक ख्यलय् क्वातुक ताःलाःपिन्त थीथी हना देछायेगु व सिरपाः डाक्टर रूपज्योति कसाःजुपाखें लःल्हानादीगु खःसा सिरपाःया दातापिंपाखें दां लःल्हानादीगु खः। थुकथं हनाय् ज्याथः जिथि हनाः अशक्तपिन्त हःपाः बीगु याःगु खःसा डाक्टर, इन्जिनियरपिन्त खादां न्यय्‌काः हनापौ देछानाः हनेगु नं याःगु खः। थुगु ज्याझ्वलय् थुगु दँय् मदुपिं उदाय्‌तय्‌गु नामय् 1 मिनेट मौन धारणा नं याःगु खःसा कल्याण वंशी तुलाधरयात लेखा परीक्षक नियुक्ति यानाः पारिश्रमिक नं क्वःछीगु याःगु खः। उगु ज्याझ्वलय् कसाः तःधं गुथियात व हःपाः कमिटीयात आर्थिक रूपं ग्वाहालि यानादीपिन्त सुभाय् पौ नं देछाःगु खः। थुकथं उदाय् समाजं हनाया झ्वलय् पुष्कर न्हुछिमाया जिथि हना, पुण्यलक्ष्मी जिथि हना, उदाय् ज्याथः हना, फरक कथं जीवन हनाच्वंपिं अशक्त हःपाः, याकः मिसा हःपाः लःल्हानादीगु खः। थुकथं हे कुलरत्न तुलाधर इन्जिनियर हना, चिनिमाया तुलाधर डाक्टर हना, बुद्धिरत्न हेराशोभा सिरपाः, हर्षमान अष्टमाया सिरपाः, मणि ज्ञानु सरोज सिरपाः, भारत रत्न सिरपाः, अमर कमला सिरपाः, हर्षरत्न लक्ष्मीप्रभा सिरपाः, चैती हिरा सिरपाः, मैत्री रत्न नेपाल भाषा सिरपाः, भिक्षु हिरा ताम्राकार साहित्य सिरपाः लःल्हानादीगु खः। थुकथं ज्याथः जिथि हनाबनाया झ्वलय् धर्मदेवी ताम्राकार, नन्दमाया शिखराकार, जगदीश्वर मान स्थापित, जगत रत्न तुलाधरपिन्त हनेगु याःगु खः। अथे हे इन्जिनियर व डाक्टर हनाय् इन्जिनियर यज्जुरत्न तुलाधर व डाक्टर सृजा शिखराकारपिन्त नं हंगु खः। उगु ज्याझ्वलय् जीवरत्न स्थापितया स्वनातःगु गुलपाः छगः छगः नं ज्याथः जिथिपिन्त देछायेगु ज्या जूगु खः। नेपाल भाषा ख्यलय् उत्कृष्ट योगदान यानादीम्ह हितकर वीरसिंह कसाःयात नेपाल भाषा साहित्य हना, अथे बुद्ध धर्म सम्बन्धी उत्कृष्ट योगदान याःम्ह पञ्चवीर सिंह तुलाधर व लाभरत्न तुलाधरपिन्त रश्मि वीरसिंह कसाः सिरपाः नं बुद्ध धर्म हनापाखें सम्मानित याःगु खः। अथे नेपाल भाषा उत्कृष्ट योगदान याःपिं केशरमान ताम्राकार व दीपक रत्न तुलाधरपिन्त नेपाल भाषा हनापाखें विभूषित जूगु दु। थुकथं समाजया निंतिं विशेष योगदान बियादीपिं उदाय् भाजुपिनिगु म्हसीका उदाय् समाजया पूर्व मू दुजः प्रेम हिरा तुलाधरं ब्वनाः न्यंकादीगु खःसा साहित्यकार हितकर वीरसिंह कसाःजुं हनामिपिनिपाखें नुगः खँ नं प्वंकादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् समाजया तःमुँज्या नं जूगुलिं उगु तःमुँज्याय् न्हूगु ज्यासना पुचःया निंतिं उम्मेदवारी बियादीपिं निर्विरोध रूपं त्याःगु खः। थुकथं त्याःपिंलय् नायः डाक्टर रूपज्योति कसाः, मेपिं थीथी पदया निंतिं खलः पुचःपाखें उम्मेदवारी बियादीपिं त्याःगु दु। थुकथं थीथी खलः पुचःपाखें संस्थागत दुजःया रूपय् त्याःपिं डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, मय्‌जु सुमित्रा तुलाधर, भाजु विकास रत्न कसाः, मय्‌जु रजनी ताम्राकार, डाक्टर भाजु प्रेम रत्न स्थापित, भाजु प्रेम काजी बनिया, भाजु ज्ञान राजा शिखराकार, मय्‌जु गौरी शोभा सिन्दुराकार, भाजु सुरेश शिखराकार, मय्‌जु नीलकमल शिलालेखपिं खः। अथे उगु तःमुँज्याय् स्वतन्त्र रूपं उम्मेदवार जुयाः त्याःपिं दिव्यरत्न स्थापित, शोभालक्ष्मी तुलाधर, दिव्यलक्ष्मी कसाः खःसा मिसा उम्मेदवार जुयाः त्याःपिं उत्पला तुलाधर, भवानी तुलाधर व सबिता स्थापितपिं खः। थुकथं उम्मेदवार जुयाः त्याःपिन्सं आः न्हूगु ज्यासना पुचलय् च्वनाः क्वातुक ज्या याना वनेगु भावना नं सकसिनं मञ्चय् व्यक्त यानादीगु खः। उदाय् समाजया पुलांम्ह दांभरि भाजु सर्वज्ञरत्न तुलाधरया कजिसुइ भाजु दानरत्न तुलाधर व भाजु रोशनकाजी तुलाधरपिं दुजः दुथ्याकाः नीस्वंगु उदाय् समाजया ल्यज्या पुचलं समाजया न्हूधाः याकेगु ज्या याःगु खः। उगु ज्याझ्वलय् कजि भाजु सर्वज्ञरत्न तुलाधरं त्याःपिनिगु नां घोषणा लिसें त्याःपिन्त दसिपौ लःल्हायेगु ज्या नं यानादीगु खः। नापं वय्कलं ल्यज्या पुचःपाखें छत्वाःचा थःगु नुगः खँ नं तयादीगु खः। वय्कःपिन्त नायः भाजु डाक्टर रूपज्योति कसाःजुं वय्कःपिन्सं यानादीगु ज्याया कदर यानाः खादागा न्यय्काः हनाबना नं तःगु खः। उदाय् समुदाय दुनेया म्ये हालामिपिनिपाखें म्ये हालाः मनोरञ्जन नं बीगु ज्या याःगु थुगु ज्याझ्वलय् अन्तय् उपस्थितपिन्त उपहार स्वरूप लुखा सिरपाः नं चाय्केगु ज्या जूगु खःसा थुगु लुखा सिरपाः ज्याझ्वः उदाय् समाजया न्वकू डाक्टर प्रेमरत्न स्थापितं न्ह्याकादीगु खः। व सिरपाः उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं लःल्हानादीगु खः। न्यत बल्लु अजिमाया 12 दँया जात्रा, न्यत तुलाधर। निदेय्या थीथी महत्त्वपूर्ण देवगणत मध्ये न्यत बल्लु अजिमा अर्थात् श्वेतकाली देवगणया 12 दँया जात्रा 2078 साल चैत 13 गते आइतबारनिसें तःजिक न्ह्याःगु दु। श्री न्यत बल्लु अजिमाया धार्मिक परम्परा कथं चैत्र 13 गते शनिलय् न्यत बल्लु अजिमा द्यःछेँ न्यतपाःच्वःपाखें श्रीया देवगण सहित द्यः प्याखं प्रदर्शन व देय् चाःहीकेगु झ्वलय् परम्परागत द्यःया लँपु न्यत बल्लु अजिमा द्यःछेँ, न्यतपाःच्वः, न्यत, त्यंगः, न्ह्यःखा, थाय्‌मरु, न्हाय्कंतला, असं, बालकुमारी, जनबाहा, वंगः, मखं, हनुमान ध्वाखा लाय्कू, मरु, चिकंमुगः, जैसी देगः, क्वहिति, भिंद्यःत्वाः, मरु, प्याफः, यतखा, न्यत चाःहिकाः हानं न्यत बल्लु अजिमाया द्यःछेँय् हे बिज्याकेगु याःगु खः। थुकथं द्यः चाःहिकेगु झ्वलय् न्यत तुलाधर जःपिं मुनाः न्यत तुलाधर गुँला बाजं थानाः चाःहिलेगु नं याःगु खः। थुकथं न्यत बल्लु अजिमा श्वेतकालीया देवगण चाःहिकेगु झ्वलय् न्यत बल्लु अजिमा, कुमारी, गणेश, इन्द्रायणी, बाराही, भैरव, सिंगिनी, ब्याङ्गिनी, महालक्ष्मी, नारायणी, रुद्रायणी, ब्रह्मायणी, चण्डेश्वरी आदि द्यःपिं चाःहिकेगु याःगु खः। न्यत बल्लु अजिमा नापं न्यत तुलाधरपिनिगु तसकं क्वातुगु स्वापू दइच्वंगु दु। न्हापा न्यत बल्लु अजिमायागु द्यः प्याखं, द्यः जुयाः प्याखं ल्हुइपिं फुक्क हे न्यत तुलाधरया जःपिं खः धकाः धायेगु यानातःगु दु। पाहांचह्रेबलय् न्यत बल्लु अजिमाया जात्राया इलय् न्यत उदाय्‌तय्‌गु तःधंगु भूमिका दइच्वंगु दु। तान्त्रिक रूपं न्ह्याका वइच्वंगु थुगु प्याखनय् द्यः पिदनीबलय् महाद्यःया भूमिका न्यत तुलाधरया उदाय् हे महाद्यः जुयाः पिहां वइगु प्रचलन दइच्वंगु दु। हलिमय् नेवाः मां व मचा ज्याझ्वः। हलिमय् च्वंपिं नेवाः मां व मस्त कःघानाः छगू ज्याझ्वः न्ह्याःगु दु। हलिं नेवाः दबू युएसएया ग्वसालय् लय्‌लय्‌पतिं निम्ह मां व मस्त लिसे नेवाः भासं खँ ल्हानाः हलिमय् नं नेवाःतय्‌सं थः मस्त लिसे नेवाः भाय् ल्हानाच्वंगु धइगु दसि ब्वये कथं थ्व ज्याझ्वः न्ह्याःगु खः। सिकागोय् च्वनाच्वनादीम्ह साहित्यकार भाजु केशरमान ताम्राकारया कजिसुइ वंगु लांनिसें व ज्याझ्वः न्ह्याःगु खः। वंगु लाय् बोस्टनय् च्वनाच्वनादीम्ह डाक्टर मय्‌जु मतिना तुलाधर व वय्‌कःया काय् भाजु सम्यक तुलाधर, अथे हे बेलायतय् च्वनाच्वनादीम्ह डाक्टर दीक्षा राजकर्णिकार डिक्सन व वय्‌कःया म्ह्याय् मय्‌जुपिं अमाल्फी व अदा डिक्सन लिसेया ज्याझ्वः न्ह्याःगु जुल। आः वइगु आइतबार अमेरिकाया न्यू जर्सी च्वनाच्वनादीम्ह श्रद्धा तुलाधर व वय्‌कःया मस्त लिसेया ज्याझ्वः जुइ। गुगु हलिं नेवाः दबू युएसएया फेसबुकय् प्रत्यक्ष प्रसारण जुइ। जि यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना प्रेमहिरा तुलाधरयात। छिं थौं झीत उदाय् बुखँ न्ह्यब्वयादिल, अले थ्व बुखँ च्वयादीम्ह पत्रकार भाजु सुगत रत्न सिन्धुराकारयात यक्व यक्व सुभाय् लिसें बुखँ बियादीपिं सकलें उदाय्‌तय्‌त यक्व यक्व सुभाय् देछासें जि आः ला बचाहाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः धुगु वाःया लिपांगु ब्व ज्वना वयेगु जि ज्याझ्वः। निकः खुसि बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले जि खः छिकपिनि ज्याझ्वःकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। थौंया उदाय् सः ज्याझ्वः झीसं 269गु ज्याझ्वः ज्वना वयाच्वनागु थुगु दौरान आः ला झी ज्याझ्वःया लिपांगु ब्वय् थ्यने धुंकूगु दु। खय्‌त ला वंगु शनिबार तःजिक क्वचाःगु उदाय् समाजया न्ह्याक्वःगु तःमुँज्या वंगु शनिबार कसाःखेय् आवासय् जुयाच्वंगु जुल। उगु तःमुँज्या न्हूगु ज्यासना पुचः नं ल्यःगु जुल। जिं न्हूगु ज्यासना पुचःया बारे खँ ल्हायेमाःसा निर्विरोध रूपं थुगुसी नं हानं डाक्टर रूपज्योति कसाः नायःया रूपय् झायादीगु दु। अवश्य वय्‌कःया उदाय् समाजया योगदानया खँ ल्हायेमाःसा अतुलनीय योगदान वय्‌कःपाखें उदाय् समाजयात जुयाच्वंगु दु। अझ नं वय्‌कलं छगू कार्यकाल थप यानाः अझ नं उदाय् समाजयात गु वय्‌कलं ग्वाहालि यायेगु मनसुबा प्वंकादिल, वय्‌कःयात दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् देछासें लिसें थुगु पुचलय् झायादीपिं, निर्वाचनं त्यानादीपिं, निर्विरोध रूपं त्याकादीपिं सकलें दुजःपिन्त नं छिकपिनिगु कार्यकाल सुथां लाक लायेमा धइगु कामना नं यानाच्वनागु जुल। थ्व कामना लिसें लिसें थौं झीसं थुगु चुनावय् अथवा थुगु उदाय् समाजय् झाये धुंकाः आः वय्‌कःपिनिगु भूमिका छु जुइ ले? आः वय्‌कःपिन्सं उदाय् समाजय् वयाः छु छु खँ ज्या यायेगु ले? वय्‌कःपिनिगु दायित्व छु जुइ ले धकाः थुकथं न्ह्यसः झीसं छगसीकथं त्यानावःपिं व्यक्तित्वपिन्त न्यनागु जुल। झासँ वय्‌कःपिनिगु नुगः खँ न्यनेपाखे वने। थौंया उदाय् सः ज्याझ्वःया 266गु ब्वया दकलय् लिपांगु ब्व। जि विकास कुमार कसाः, ज्वजलपा। जि थुके वयागु यक्व हे कारण दु। उकी मध्ये प्रमुख कारण धइगु छु धाःसा खला न्हापा न्हापा झी अग्रजं यानातःगु दय् यक्व याःगु दु। तर अय्‌सां तबि नं उकी मगाः मचाःपति हानं छकः बांलाक यायेगु तातुनाः जि वयागु खः। तर मुख्य उद्देश्य छु धाःसा झीसं झीगु त्वाः, थाय् बाय् धइगु झी ल्वःमंकल। थःगु त्वाः त्वःताः झी मेथाय् मेथाय् च्वंवन। झी मेथाय् च्वंगु कारणं यानाः थौं पिनेपिं खँय्‌त, बर्मूत वयाः झीगु त्वालय् गु आक्रमण यात, वइत रोके यायेगु हे जिगु मुख्य चाहिँ आजु जुइ। उकिया लागि झी उदाय् समाजं छु ज्या याये फइ, गय् याःसा झीगु थाय् बचय् याये फइ। जिगु मुख्य एजेन्डा व हे। जिगु मुख्य एजेन्डा खला झीसं मेगु यक्व याःगु दु, जस्तै झीगु चाहिँ थ्व परम्परागत यानाच्वनागुपति चिज नं न्ह्याके वने मायेमा। सां तबि नं दकलय् तःधंगु धइगु हे झीगु थाय्‌या अस्तित्व बचय् यायेगु। झी त्वाःया अस्तित्व हे मदये धुंकल। थौं झी झीथाय् त्वालय् वयेबलय् अन खँय्‌या मस्त वयाः चाहिँ, "ए दाइ, तपाईंलाई कसलाई खोज्नु आएको?" धकाः धाये धुंकल। व मजुइकेगु लागि हे जि थुके त्वहां। जि फुक्कसितं वये धाये, झीसं थःगु अस्तित्व बचय् यायेमाल। झीपिं मेथाय् च्वं धाःसां तबि नं झीगु त्वाः बचय् यायेगु लागि झी न्ह्यःने बढे जुइमाल। अथे छगू धायेमास्ति वः धाःसा अखुन्हु अखुन्हु झी थ्व 52 स्वला न्ह्यः झी त्यःरय् गु काण्ड जुल। बंपसःतय्‌सं झी उदाय्‌तय्‌त दाः हुल, नेवाःतय्‌त दाः हुल, बंपसः मतय्‌कू धकाः। व तसकं तःधंगु जिगु लागि कं जुल। व हे हुनिं यानाः जि थुके च्वंगु खः। ज्वजलपा, जि सुरेश शिलाकार, शिलाकार खलःपाखें जुल। थौंया थ्व च्याक्वःगु मुँज्याय् चाहिँ थ्व न्हूगु ज्यासना पुचलय् चाहिँ वये दु। थुके चाहिँ उद्देश्य ला झी उदाय्‌तय्‌गु लागि हे चाहिँ विकास, मला, उदाय्‌तय्‌गु हे चाहिँ समृद्धिया लागि हे खः, मला। थुके चाहिँ जि छम्ह चाहिँ न्हूम्ह हे मनू थुके वये दु। थुके चाहिँ पुलांगु ज्यात नं पूवंके माःगुपति दु, जुन चाहिँ पुलांगुपति टीमं चाहिँ याना वइच्वंगुपति, उकेत नं गुलि ज्यात दनि, अझ उकेत कन्टिन्यू याये व थप न्हू चाहिँ छुं याये फइ, चाहिँ याये फइ व थःपिन्सं नं छुं योजना तयाः चाहिँ यंकेगुपति ज्या जुइ। जिगु नां प्रेमरत्न स्थापित। आः थ्व फुक्क बिराणाय् गय् दु धाःसा सहमति, फुक्कसिगु सहमति यानाः नायः नं चाहिँ नि पदय् चाहिँ नि नियुक्ति याइगु धइगुपति बिराणाय् दु का ला। आः थःथःगु आकांक्षा दइ ला, सुयां दइ, सुयां दइ मखु। जिगु ला खास आकांक्षा मरु खला। अय् धकाः याः जितः चाहिँ उपाध्यक्ष च्वंसां जि ठीक हे जू, साधारण जक सदस्य च्वंसां जि ठीक हे जू, तर आः थःगु ज्या यायेगु इच्छा खः, थन ज्या यायेगुलिं चाहिँ नि झीगु थ्व उदाय् समाजया विधान चाहिँ नि क व बेस का। क यःगु सदस्य जुइ याये माःगु का। क कवः धकाः धइगु छु धाःसा बाइ बर्थ चाहिँ नि ब्लड रिलेसन दुगुपति चिज का। अय्‌जूगुलिं कवः धइगु चाहिँ नि न्हूगु दय्‌के नं मज्यू। अय्‌जूगुलिं कवः चाहिँ नि सी मदुपिनिगु लागि फसाद वया जुल कि थ्व उदाय् खः कि मखु धइगु खँय् व समस्या पिहां वल का। जिगु थःगु विचार ला थ्व जनरल चाहिँ नि मेम्बरसिप यानाछ्वःसा बेस जुइ धइगु का खला। जनरल मेम्बरसिप यात कि थ्व कवः सवः धइगु खँ हे दइच्वनी मखु, उदाय् धकाः जुल ला फुक्क उदाय् धकाः, उदाय् धकाः धया, उदाय् धकाः नागरिकता वइ, उदाय् धकाः दत धकाः धाये व। तुलाधर, स्थापित, कंसाकार कि गुंगू मध्ये, गुंगू 10गू थर मध्ये छगू जुल धाःसा जुइ। यो हिसाबं ला जनरल चाहिँ नि अधिकार जूसां ज्यू, तर अय्‌नं चाहिँ नि कवः बेस यायेबलय् कवः म्हसीकेत तसकं थाकु यानाच्वंगु दु। आःतक 30-40 वटा चाहिँ 30-35 वटा वइच्वंगु दु, निवेदन वइच्वंगु दु, तर फुक्कसिया समस्या व हे का। आः मरु का, कवः मरु, म्हसीके मफुत का। अय्‌जुयाः चाहिँ थ्व असफल जुयाच्वंगु व हे का। स्वम्ह प्यम्ह मनूतय्‌सं, भचा उमेर गाःपिन्सं, अज्याःपिन्सं चाहिँ उदाय् खः धकाः यात धाःसा वइत उदाय् बीगु दु पिहां वल का। तर उदाय् बीगु, तर बीगुलिं छु धाःसा कवः म्हमसिल धकाः धाये व, वइत चाहिँ नि अतिरिक्त धकाः एक छगू किसिमं स्ट्यान्ड बाइ थें अज्याःगु टाइपया पति टेम्पोररी उदाय् बीगु। तर चाहिँ नि लिपा कवः म्हसिल धाःसा वइत चाहिँ नि स्थायी रूपं यायेगु धइगु खँ धकाः अय्‌नं निर्णय जुल का। तर गुलिस्यां नं चाहिँ नि अतिरिक्त काये मखु धकाः कानं मवः, गुलिस्यां नं चाहिँ नि हानं सम्पर्क तये मफु। हानं 30 जना दुसां गय् धाःसा छखाय् छेँपिं स्वम्ह प्यम्ह, स्वम्ह प्यम्ह जुयाः छेँखालय् चाहिँ नि उलिमछि आपाः नं मरु। तर आः जिं हे सीक सीक जि थः हे म्हस्यूम्ह पति थः हे चाहिँ नि, अथे पाजुया म्ह्याय्‌यात तक नं जिं अथे बी मफुत का। थ्व आः जिगु ल्हातिइ दुगु पति मखु थ्व, हला। उदाय् समाजया धइगु ला छम्हस्यां निम्हस्यां धयाः जक जुइगु पति मखु, जनरल मनूतय्‌सं धायेमाः, फुक्कसिनं धायेमाःगु खँ जुल। आः उदाय् समाजय् वइ, आः हानं मिटिङ जुइ, मिटिङय् गज्याः गज्याः खँ पिहां वइ, अय्‌जूगुलिं चाहिँ नि आः बहुमतं निर्णय यायेगु खः। ज्वजलपा, जि सबिता स्थापित खः। जि स्थापित खलःपाखें, थन झी थ्व उदाय् समाजय् जि थुगुसी चाहिँ नि दुजलय् दुहां वयागु खः। अले जि खास चाहिँ थन उदाय् समाजय् खय्‌त ला जि न्हापा नं मिसा पुचलय् च्वनाः चाहिँ जि छ्याञ्जे जुयाः मिसा पुचःया छ्याञ्जे जुयाः ज्या यानागु खः। आः थुगुसी जि चाहिँ थ्व उदाय् समाजया दुजलय् च्वनाः चाहिँ नि छुं भचा उदाय् समाजया बारे नं थुइका काये अथवा चाहिँ नि भचा बांलाक ज्या याये अथवा छुं थम्हं फु चाहिँ नि सकसितं ग्वाहालि नं याये धयागु भलसा कयाः चाहिँ नि जिं थुगुसी थ्व उदाय् समाजलय् चाहिँ नि जि दुहां वयागु, दुजलय् दुहां वयागु। ज्वजलपा, जिगु नां उत्पला तुलाधर खः। जि असं मिसा पुचःपाखें दुहां वयागु खः। जिं थ्व मिस्तय्‌गु लागि छुं याये फइ ला धइथें तायाः ग्वाहालि याये, छुं ग्वाहालि याये धकाः दुहां वयागु खः। जि उद्योग स्थलय् च्वनागु। जिं हरेक ट्रेनिङत अया बियाच्वनागु मखु ला, झी आः थ्व नेवाः मिस्तय्‌त नं छुं उद्योगय् ज्या यानाः यंके फइ ला धइगु छगू उद्देश्यं जि थुके दुहां वयागु खः, यक्व ज्या याये धकाः यानाच्वनागु खः। ज्वजलपा, जि नीलकमल सेलाले। जि थ्व न्हूगु ज्यासना पुचलय् वयागु कारण धयागु छगू, न्हापांनिसें जिमिगु सेलाले पुचलय् ला मनूत कम हे धयाः स्यू जि दक्वस्यां। आः थुकी नर्स वये मखुत ला धइथें नं छखें जूगु खः, तर वइपिं नं एकदम कम। अले न्हापाया कार्यकालय् नं कोभिडं यानाः नं उलि ज्याखँ छुं याये मफुत। उकिं यानाः आः थ्व कार्यकालय् छुं गथे प्रगति याना यंके फइ ला, सेलालिकतय् पाखें नं याये फइ ला धयाः भलसा कयाः वयागु खः। थुलि खः। जि प्रेमकाजी बनिया, मला, बञ्ज्या खलःपाखें जि वयागु जुल, मला। अले जि मेन न्हापा नं जि निगू पटक, निगू स्वंगू पटक न्हापा वये धुन। खास जि चाहिँ नि झीगु परम्परा, मला, बुद्ध धर्म संघया विषय कयाः व संघ पञ्चदान, संघदान अया विषय कयाः जि इन्ट्रेस्टेड जुयाः वयागु खः। आः नं अया विषयलय् जिं छुं ग्वाहालि याये धयागु उद्देश्य तयाः जि आः नं हानं छकः वयागु दु। जिगु नां दिव्यरत्न स्थापित, जि स्थापित खलःपाखें चाहिँ नि वयागु खः। जि चाहिँ नि थन चाहिँ नि स्वतन्त्र चाहिँ नि दनागु खः। आः जि चाहिँ नि निर्विरोध हे जूगु जुल। अथे चाहिँ जि आः थन न्हापा नं चाहिँ जि चाहिँ नि 9 दँ तक चाहिँ नि उदाय् समाजय् च्वनाः चाहिँ नि ज्या याये धुनागु दु। आः हानं नं 3 दँया कार्यकालय् चाहिँ नि जिं फुचाःगु स्थापित उदाय् समाजयात माःगु चाहिँ नि ग्वाहालि, ज्यासना पुचलय् च्वनाः चाहिँ नि माःगु ग्वाहालि चाहिँ नि याये। सुभाय्। जिगु नां रजनी ताम्राकार खः। आः थ्व न्हूगु ज्यासना पुचलय् चाहिँ नि निर्विरोधपाखें चाहिँ नि त्याःगु जुल। न्हापा च्वना वइगु कथं चाहिँ नि उदाय् समाजय् गुलि नं कमी कमजोरीत दु, उकियात चाहिँ नि फतिंफक्व ज्यंका यंकेगु, व्यवस्थित ढंगं चाहिँ नि मिलय् याना यंकेगु चाहिँ नि अवश्य नं कोसिस याये जिं। उकियात चाहिँ नि सकल खलः पुचःपिं पिसं नं ग्वाहालि याइ धइगु नं जिं अपेक्षा यानाच्वना। नापं कः प्रतिनिधिपिन्सं नं उलि हे ग्वाहालि यानादी धकाः धइगु नं अपेक्षा याना। फतिंफक्व चाहिँ नि आः न्हू ज्यासना पुचलय् वनाः पुलांगुपति कमी कमजोरीयात चाहिँ नि बांलाक ज्यंका यंकेगु चाहिँ नि अवश्य नं कुतः याये। दुजः हे तिनि जुल मखु ला। आः मिटिङय् च्वनाः अन ज्यासना पुचः नं गथे ल्यइ उकिया चाहिँ नि पियाच्वनेमानि का। ज्वजलपा, जि सुमित्रा तुलाधर, जितः न्यत तुलाधर समितिं चाहिँ नि मनोनयन याना छ्वयाहःगु जुल खलः नं। अले आः जि निगू कार्य ला च्वने धुन, थ्व स्वंगू कार्य खः। तर जिं चाहिँ नि निगू कार्य च्वनाः नं जि बांलाक ज्या याना थें दता। अले आः थ्व कार्यकाल ला स्वंगू हे जुल। अले जिं गु न्हापा चाहिँ नि यानाच्वना, थ्व मिस्तय्त चाहिँ नि पिहां वयाः ज्या ला यक्व हे याये थाकु मखु ला। टाइम म्यानेज यानाः चाहिँ नि पिहां वयाः चाहिँ नि ज्या यानाच्वना। अले थुकी चाहिँ नि जिं सुभाय् थ्व जिमि जहान ज्ञानेन्द्रयात नं बीमाः, छाय्धाःसा वय्कलं जितः थुलि हौसला बियाः यानामदीगु जूसा जि पिहां नं वये फइ मखु। छ पिहां वनेमाः खः, छं छेँय् नं बांलाक स्वयाः ज्या यानाः पिहां हुँ धकाः न्ह्याबलें धयादीगुलिं जि चाहिँ नि अथे यानाः पिहां वनागुलिं जितः वय्कःयात जिं यक्व यक्व पहिलां नि सुभाय् बी। उदाय् समाजय् च्वनाः चाहिँ नि आः ज्या याये धकाः ला वये धुन मखु ला। आः जिमिगु जक ज्या अथे याना मजिल। दक्वस्यां नं जिमित हौसला बियाः मगाः मचाः छु दु, छिमि कमजोर थथे थथे जुयाच्वंगु दु, आः उदाय् समाजयात थथे यानाः बांलाक यंके धकाः सुनानं सल्लाह बियादीसा अझ नं बांलाइ। जिमिसं हौसला बियादीसा जिमित नं मखु ला हौसला अथे ज्या यायेत चाहिँ नि मौका दइ धइगु चाहिँ नि जिं ताये का। ज्वजलपा, जि भवानी तुलाधर, उदाय् समाजय् आः थ्व न्हू ज्यासना सुनय् हानं छकः जि दुहां वयाच्वना। जितः थ्व उदाय् समाजय् यायेमाःगु ज्या, मचाःगु ज्या हानं यायेगु लागि मनसुवा तयाः जि दुहां वयागु खः। जि ला उखुन्हु उखुन्हु ला प्रचार प्रसार छ्याञ्जाया ज्या यानाच्वनागु खः, मखु ला। आः चाहिँ जितः गय् पालं वइ, वये अनुसार जिं ज्या याये। तर थुकी दुने च्वनाः उदाय् समाजया परिधि छु छु यायेमाःगु खः, व जिं पूवंका च्वना। जि न्यत तुलाधर समितिया शोभालक्ष्मी तुलाधरया छम्ह दुजः खः। जि चाहिँ थ्व न्यत तुलाधर थ्व उदाय् समाजय् वइ धकाः धयागु मिस्तय् उत्थान छगू, एक नम्बरय् मिस्तय् उत्थान गय् यानाः याये फइ धकाः धयागु छगू चाहिँ मनय् चाहिँ तयाः जि चाहिँ व उत्थान यायेत वयाच्वनागु खः। साथसाथै थौंकन्हय् हानं यक्व मिस्त जागरण जुयाः ज्या यानाच्वंगु नं दु। जिगु नां दिव्यलक्ष्मी कसाः खः। जि कसाः तःधं गुथिपाखें स्वतन्त्र रूपय् वयागु जुल। आः पुलांगु कार्यकालय् ला जि ल्यू दांभरि जुयाः ज्या यानागु खः। जिं उकिं नं यक्व हे सय्कागु दु। आः प्रवीण दाइपाखें, राजा दाइपिंपाखें नं यक्व हे ग्वाहालि जूगु दु। आः न्हू ज्यासना पुचः वल, उकी ला न्हूपिं नं दु, पुलांपिं नं दु जुल। आः न्हू वइलिं नं जिं छु याये फइ मखु ला। आः ल्यू दांभरि जुइ ला, अरू मेगु जुइ ला। आः न्ह्यागुसां झीसं थ्व उदाय् समाजयात बांलाक यंकेगु खः मखु ला। अथे ला ज्या जुयाच्वंगु दु। आः थ्व हे कोरोना यानाः जक भतिचा बिचय् ज्यू खः। आः दक्व ज्यात ततःधं जुइमाःगु दक्व चिचिधंगु रूपं जक, सांकेतिक रूपं जक जुयाच्वंगु दु। आः न्हू ज्यासना पुचलय् छु छु प्रोग्रामत वइ मखु ला, उकी पूवंकेगु अथे। सुभाय् दु। ज्ञानराजा शिखराकार, शिखराकार समाजपाखें निर्वाचित जुयाः वःगु जुल। अले आः न्हापा स्वरं नं ज्यासना पुचलय् च्वनाः ज्या यानाच्वनागु जुल। थुगुसिनं चाहिँ नि शिखराकार समाजं हानं छकः जिथाय् हुँ धकाः छ्वयाहःगु जुलिं थुगुसिनं जि हे वयागु जुल। आः न्हापा याये बाकि दनि 3 वर्ष सिबें ज्या पूवंकेगु लागि नं च्वनागु जुल। मखु ला, उकी चाहिँ 3 वर्ष च्वनागुलिं परिवर्तन यानागु जुल। झी न्हापा नं मरुम्ह चाहिँ हःपाः कमिटी नं जिमिसं गठन याना, सुमन तताया कजि स्वयाः। अन चाहिँ नि 3 वर्षका 15 तालका कजि ज्या 15 ज्या याना न्ह्याका। आः थुगुसी पुलां सिमधःगु ज्यायात निरन्तरता बीमाल। उकिं जक न्हू नं छुं ज्या वल धाःसा न्ह्यागुलिं नं ग्वाहालि यानाः ज्या यायेगु इच्छा दुगु खः। बस न्ह्यागुलिं नं उदाय् समाज थकायेगु, मखु ला, उदाय् समाजया ज्या यायेगु। पासापिं स्वये ला, पासापिं स्वये ला, सकसियां चाहिँ स्वनं मदय् धुंकल, स्वनं मदय् धुंकल। जिगु बिजनेस करियरपाखें वल, अले जिं सदां आपाः रिटायर जुयाच्वंगु धुंकल। मला, ज्या छाय् याये माल, छाय् धेरै त। जि चाहिँ थ्व उमेरय् नं, जिं धात्थें धाये धाःसा जिं थःगु थ्व मूल्यांकन यायेबलय् थ्व जिगु जीवनय् चाहिँ दक्ष व्यस्त अब समय जुल। ल? ज्याया हिसाबं नं अथे हे जुल, न्हापा छगू जिगु कम्पनी, व नं चाहिँ जिगु हे ग्वःलय् वल, जिगु हे चाहिँ कम्पनी यायेमाः जुल। अथे चाहिँ आः छिकपिन्सं ला सि हे स्यू, ल, जि विपश्यना चाहिँ छगू जिगु तःधंगु चाहिँ जिम्मेवारी चाहिँ जितः दु। सत्यनारायण गुरु ब्वय्‌काः चाहिँ द नेपाःयाम्ह क्षेत्रीय आचार्य यानातःगु। यानातःगु चाहिँ, जि चाहिँ, जि थ्व जिम्मा बीबलय् चाहिँ निभालय् चाहिँ निगू स्वंगू जक केन्द्र दु। थौंकन्हय् चाहिँ 18गू थ्यन। 18गू केन्द्र थ्यंबलय् 18गू केन्द्र जिम्मा कायेमाल। अथे चाहिँ धर्मसंघया चाहिँ जिगु मुख्य जिम्मेवारी, जिगु केन्द्रीय आचार्य जुयाः चाहिँ जिगु जिम्मेवारी। धात्थें धाये धाःसा चाहिँ जि म्हिगः तिनि चाहिँ छगू सिलु सिधय्‌काः वयागु दु। म्हिगः सुथय् तक जि ध्यान केन्द्र, ल, जिगु ध्यान केन्द्र, अन च्वंगु तप्यंक सिधय्‌काः, ल, छेँय् छ्वय्‌क दुहां वनाः ज्यासना पुचःया जिगु मुँज्या जुयाच्वंगु दु, वया, ल। उकिं चाहिँ थ्व थ्वयां चाहिँ मिलाव टाइमय्, थ्वयां व्यस्त टाइमय् नं चाहिँ, जि थ्वयां समाजय् चाहिँ वइच्वनागु चाहिँ, थुकिया नं चाहिँ जिं खना, कारण खना, आः जिं धया, जि विपश्यना तयागु निंतिं, द भगवान बुद्धं ज्याभः याःगु। या धाःसा मंगल मैत्री सूत्रय् चाहिँ भगवान बुद्धं छु धयादी धाःसा, दानञ्च धम्मचरिया च ज्ञातकानञ्च सङ्गहो अनवज्जानि कम्मानि एतं मङ्गलमुत्तमम् धाःसा। जिं गृहस्थपिन्त चाहिँ भगवान बुद्धं छकः प्रवचन ब्यूगु उपदेश नं ब्यूगु चाहिँ, गृहस्थतय् चाहिँ याये लायकु थःगु मंगलया लागि यायेमाःगु छु ज्या धाःगु 32 वटा ज्याकःमि मध्ये छु धाःगु, दानञ्च धम्मचरियाञ्च, दान यायेमाः। अले दान याःगुलिं चाहिँ, दान यानाः चाहिँ पुण्य कमय् याये, हिसाबं। तर दान याःगुलिं चाहिँ दान याये, फुक्क दान याये, उ दान प्राप्त यायेगु निंतिं पात्र नं गथे जुइमाः। उदाहरण, झी अनेकौं झी चाहिँ परिस्थिति, समस्या दु। उकिं यानाः चाहिँ उदाय् समाजय्, जिगु, छिकपिन्सं नं स्यू, झीसं नं अप्वः उमेरपिं समय यक्व दु, होला। तर आः त झी चाहिँ, थ्व जीवनया खः, व चाहिँ मेगु जीवनय् उलि पति समय मदु धायेमाल। उ टाइमय् चाहिँ झीसं चाहिँ थ्व जीवनय् चाहिँ थ्व दान याये धाःसा, दान खः धाःसा, दान याये धाःसा, उकिया पुण्य चाहिँ पाः जुयाः चाहिँ मेगु जन्मय् चाहिँ झीसं अवश्य पाइ। गुरुजीथाय् चाहिँ सम्बुन्देश्यां वनाः न्यंगु, जिं नं दान ला यायेगु इच्छा दु। गुरुजी, जिके धिबा मदु, धिबा जि कमाइ याये मदु, जिं गय् यानाः दान याये धकाः धाइ, जिं याये धकाः। थ्व दान यायेगु चाहिँ धिबां दान याये मखु, मनं दान यायेगु खः। संके गुलि दु। संके थौंया दिनय् चाहिँ संके धिबा दु मदु धइगु उ कारण चाहिँ छं पूर्व जन्मय् चाहिँ छं, मला, व हे किसिमं चाहिँ कर्म यानावल, उकिं चाहिँ छिं चाहिँ छं धिबा उलि आर्जन मजुल। तर संके गुलि दु खः, उकी मध्ये चाहिँ छं दान याःसा मेगु जन्मय् वंबलय् चाहिँ छन्त चाहिँ थ्व किसिमं चाहिँ आर्थिक समस्या चाहिँ मदु धाःगु। ल, दान याये खंगु चाहिँ लाभ चाहिँ थःत हे वइगु खः, थन कस धकाः चाहिँ। अय् धकाः चाहिँ, आः थौं दान यात धकाः सकसियां चाहिँ प्रशंसा यात, तारिफ यात, ल, एकदम जस यात धाःसा, उकी पुण्य भतिचा जुइ। द माःगु ला चाहिँ पुण्य कमय्, मेगु जन्मया लागि चाहिँ पुण्य माःगु खः। उकिं चाहिँ अथे चाहिँ थुगु धिबां चाहिँ दान कमय् यायेगु जुल, ज्यां नं चाहिँ पुण्य कमय् याये जुल। उकिं चाहिँ उदाय् समाजय् जिं ज्या यानाः चाहिँ अवश्य नं चाहिँ दसं छुं पुण्य लाभ जुइमाः धइगु। विपश्यना ज्या यानाः नं चाहिँ विपश्यना नं चाहिँ गुगु टाइम चाहिँ उकिं नं चाहिँ दसं लाभ जुइमाः धकाः चाहिँ मनय् यानाच्वनागु दु। उकिं चाहिँ व हिसाबं चाहिँ जिं उदाय् समाजय् छुं योगदान याये फत, याये फइतिनि बाकि दनि धकाः चाहिँ यानागु दु। अले छगू चाहिँ न्हूगु भचा नं न्हाचः धयागु दु। जिं थ्व वंगु 3 वर्षय् स्वये चाहिँ थ्व थ्व ज्या याये धकाः चाहिँ जिं अबलय् लिस्ट तयेका तयागु खः। तर कोभिडं यानाः चाहिँ दच्छि दच्छि उपचार धकाः ज्या याये फत, उलि कोभिड लगायत चाहिँ ज्या याये बांलाक याये मफुत। उकिं चाहिँ थ्व चाहिँ जिम्मेवारी चाहिँ नेतृत्व बीसा गय् यानाः बी, थ्व चाहिँ, थ्व लागि व्यवस्था चाहिँ बांलाक याने फःसा चाहिँ, हला, उदाय् समाजं च्वने फःसा थुके बांलाक च्वने, हला, थुगु अथे हे का जि म्हाल, आः जि 16 याये धुंकाः नं चाहिँ जि म्हाल दय्‌कः, 16 याये धुंकाः नं म्हाल दय्‌कः, हला, छाय्‌धाःसा थःम्हं चाहिँ ज्या याये धकाः मजूनि याये मजू धकाः। थ्व वया लिपा चाहिँ छु महसुस जुल धाःसा थःम्हं चाहिँ गुगु दय्‌कूगु चिज, ब्वने यानागु चिज, थ्व चाहिँ छगू सुरक्षित रूपं चाहिँ छगू बांलाक चाहिँ हस्तान्तरण चाहिँ मजूसा हानं कन्हय् कंस ला भताभुतु जुइगु, हला, अय्‌जूगुलिं चाहिँ व जिगु जिम्मेवारी खः कि चाहिँ मेपिन्सं चाहिँ थ्व समन्वय याये फइगु किसिमं चाहिँ व्यवस्था दयेकेमाल, हला। जिं न्हाचः नं धया, जिगु कार्यकालय् चाहिँ यक्व ज्या याना, यक्व ज्या याना चाहिँ मेपिन्सं वयेबलय् चाहिँ भचा आचर्य जुयाः व मनुष्य यात ला, थुकिया लागि ज्ञान नं मवःपिं दु। व चाहिँ जिं चाहिँ यायेमाः। तर थ्व नं क्रमय् चाहिँ जिं छगू मनय् छु लय्‌ताः धाःसा, जिं विपश्यनाया चाहिँ ट्रेनिङ नं जुया। जिगु सन्दर्भय् वयाः चाहिँ थ्व ज्यासना पुचःयापिं, उदाय् समाजयापिं छम्ह निम्ह प्यम्हसां चाहिँ विपश्यना वइच्वंगु चाहिँ पण्डित, व नं चाहिँ तःधंगु उपलब्धि खः। छाय्‌धाःसा व नं झीसं चाहिँ थुइकेमाः। झी नेपाःया झीसं चाहिँ भगवान बुद्धया चाहिँ जन्मे जूगु देश धकाः धाइ। तर जन्मे जूगु देश धकाः धाइ। आः थुके त भगवान बुद्धयात खुब झीसं प्रशंसा याइ, श्रद्धा क्यनी, आः श्रद्धा नं स्वम्ह स्वम्ह ज्या खः। न्हापा क्वय्, भगवान बुद्धयात क्वय् दय्‌क पलाः कय्‌काः नेसनल का। तर झीगु कर्तव्य चाहिँ भगवान बुद्धयात मूर्ति दय्‌काः प्रार्थना यानाः पूजा यानाः चाहिँ मज्यू। छाय्‌धाःसा आः झीसं चाहिँ धाःकि, आः झीसं सुं रोग जुयाः चाहिँ सुं डाक्टरथाय् वन, ब्यन धकाः चाहिँ वासः बियाहःसा, डाक्टर सिक्क सःम्ह डाक्टर, थ्व डाक्टरं चाहिँ सलंसः मनूतय्‌त, दुर्बल मनूतय्‌त लाय्‌के धुंकल धकाः चाहिँ डाक्टरयात प्रशंसा यानाः डाक्टरया मूर्ति दय्‌काः चाहिँ थापना यानाः चाहिँ, स्वां छ्वयाः, धूप छ्वयाः यानाः चाहिँ झीत चाहिँ फाइदा जुइ मखु। व डाक्टरया वासः नं छुं फाइदा जुइ। अय्‌जूगुलिं झीसं नं चाहिँ भगवान बुद्धयात जन्मे जूगु देश, भगवान बुद्धयात श्रद्धा यायेगु खःसा भगवान बुद्धया चाहिँ शिक्षायात ग्रहण यानाः झीसं जीवनय् चाहिँ लागू याये फःथें जक जुइ। खैर, आः जिं धायेत्यंगु छु धाःसा, जिगु चाहिँ थ्व आः कार्यकालय् चाहिँ जिगु जि नाप फ्वने न्ह्यः चाहिँ मेपिं अझ निम्ह प्यम्ह मेपिं नं चाहिँ जःपिं, दुजःपिं चाहिँ थ्व भगवान बुद्धया शिक्षा छु धकाः चाहिँ न्ह्यः वयेगु धइगु चाहिँ जिं आशा याना। अले छगू छकः चाहिँ यक्वस्यां चाहिँ ई हे मदु धयागु, टाइम हे मदु। जि गन 10 दिन पिकाः चाहिँ जि ध्यान सय्‌का वने धयागु, हला। धायेबलय् चाहिँ जिं निता खँ, हला। छगू छु धाःसा, छन्त चाहिँ आः डाक्टरं चाहिँ दतय् ना, तर छ चाहिँ तुरन्त चाहिँ अस्पताल भर्ना मजुल धाःसा छन्त चाहिँ छगू ल्वय् ला चाहिँ छगू चिकित्सा ल्वय्। तर कन्हय् कंस दुःख जुइ, समस्या जुइ धाल धाःसा चाहिँ छिं हतारपतार चाहिँ समय पिकाः, ई पिकाः चाहिँ अस्पतालय् चाहिँ भर्ना जुया वनी। 8 माल ला, 10 माल ला, गुलि जुया वनी। अथे हे चाहिँ थ्व नं चाहिँ भगवान बुद्धया शिक्षा नं अथे हे कि झीसं चाहिँ जीवनय् चाहिँ झीत दुःख बियाच्वंगु दु। झीसं चाहिँ आवंनिसें उकिं वासःया बन्दोबस्त उपचार मयाकाः चाहिँ दुःखं चाहिँ झीत चाहिँ लिपा जीवनय् पीडा याइ। आः जिगु उदाहरण नं कयाः नं यक्व वंपिं दु। ओहो, छि थ्याम्ह चाहिँ स्वां ल्हाःम्ह ल्हाःम्ह ज्या ल्हाःम्ह ल्हाःम्ह ज्या उदाय् फुर्सद मदुसा चाहिँ 10 दँ पिकाः वनी, 20 दँ पिकाः वनी, लक्ष पिकाः वनी, जि ला 2 ला तक नं पिकाः वनी धाःसा ला जि ला छुं 4 लक्ष फाइदा ला दयेमाः कि जिपिं नं वने धकाः चाहिँ वनीपिं नं यक्व दु। जिं आशा याना ला, छिकपिं सकसियां चाहिँ थ्व जि नाप संगत यानाः चाहिँ विपश्यना नं याइ। तर हानं डाक्टर उदाय् समाजया खँय् चाहिँ, उदाय् समाजय् नं छिकपिं चाहिँ ज्यासना पुचःया दुजः दुहां जाःपिं सकसिनं छु धाःसा थ्व जिगु कार्यकालय् चाहिँ ज्यासना पुचःया चाहिँ ज्या यायेमाः, ई बीमाः, हला, थ्व पदया लागि मखुत, हला, उद्योग वाणिज्य संघया चाहिँ चुनावय् वनीपिं चाहिँ, उद्योग वाणिज्य संघया कार्यकारिणी सदस्य, थन थ्व चिप्या वंदे, अन चिप्या वंदे, थ्व समिति जितः भर्ना याइ, थ्व थ्वयां जज पाय् धकाः धयागु उदाय् समाजय् गनं चाहिँ विदेशय् मखु, गनं मखु, मेहनत यायेमाःगु, प्रचार यायेमाःगु, तर उकिं पुण्य प्राप्त जुइ, तर उकिं यानाः चाहिँ झीत सन्तोष प्राप्त जुइ कि झीसं यानाः चाहिँ उदाय् समाजय् चाहिँ बांलाक यायेगु। व आः छिकपिं चाहिँ मिसा जःपिं नं यक्व दुगुलिं चाहिँ विशेष चाहिँ झीगु फोकस चाहिँ थ्व विधि व्यवहारय् सुधारय् लगाय् यायेगु जुइ, हला। तर थुकी आः जि सुमित्रायात भचा बल मगात, हला, हानं कोभिड नं जुल। आः वयागुलिं चाहिँ झी सकलें जानाः चाहिँ झीसं उपाय पिकाये नु, झी चाहिँ माःसां मवःसां चाहिँ थ्व सकसितं चाहिँ थ्व क्यनेगु किसिमं, ब्वयेगु किसिमं, भति जुइगु किसिमं चाहिँ थ्वयापिन्त झीसं चाहिँ रोके यायेगु उपाय पिकाये फय्केमाल, हला। नालिने धाःबलय् याःबलय् चाहिँ छेँय् छेँय् वनाः यात, अथे याःगु थ्व गेना मगाः मनूतय्‌सं, मला हेपय् यानाः हे, थ्व गेना याःगु चाहिँ झी च्वनाः चाहिँ खँ ल्हाये मानि। उकिं चाहिँ विद्युत विभाग चाहिँ झी 1 नम्बर चाहिँ झीगु एजेन्डा जुयामाः थें च्वं, झी चाहिँ छिकपिन्सं चाहिँ धयाः चाहिँ, झी ज्या याये मानि, ज्या याये मानि, ज्या यायेगु लागि चाहिँ झी चाहिँ तयार जुयाच्वने। व आः जिगुपाखें चाहिँ जितः जिं गुलि पूति उलि जितः पिकाये का, तर थ्वने वने चाहिँ छिकपिं नं तं तयादीगु चाहिँ जिं ई पिकाये मफुत, मेमेगु ज्या चाहिँ जि अलमल जुयाच्वंसा। तर चाहिँ जिं छिकपिन्त वचन बी कि जिगुपाखें चाहिँ जिं थ्व 12 दँ गुकिसिमं चाहिँ ज्या याना वयागु खः, ख्वाःसा वइसं नं बांलाक चाहिँ ज्या यानाः चाहिँ उदाय् समाज चाहिँ अझ गतिलाक, अझ बांलाक व झीगु अझ चाहिँ सकसितं चाहिँ मला, एकदम लाभ जुइक, फाइदा जुइक चाहिँ ज्या यायेत चाहिँ कुतः याये धकाः धयाः चाहिँ जिगु थन खँ चाहिँ थन। फुक्क सुभाय् देछानाच्वना सकलें दुजःपिन्त। वय्‌कःपिन्सं थःगु नुगः खँ न्ह्यइपुक यइपुक प्वंकादिल। वय्‌कःपिन्सं धाःथें वय्‌कःपिनिगु ज्या थुकथं न्ह्यानावने फयेमा, छिकपिन्सं गु उदाय् समाजयात च्वन्ह्याकेगु धकाः न्ह्याःवनाच्वंगु दु, उकथं छिकपिं न्ह्याःवने फयेमा धइगु कामना उदाय् सः मार्फत यानाच्वनागु जुल। लिसें झी छगू न्हूगु ज्यासना पुचःयात छु इनाप याये धाःसा नि, छिकपिन्सं छुं नं कथं ज्या यायेबलय् उदाय् सःयात लुमंकादिसँ, उदाय् सः, उदाय् समाजया ख्वाःपाः कथं न्ह्याःवनेमाः धइगु सः छिकपिन्सं थ्वय्‌कादिसँ धइगु कामना यासें थौंया ज्याझ्वलय् जि बिगेन तुलाधरं नं बाइबलय् उजं फ्वनाच्वनागु जुल। आइतबाः सुभाय्, जय मां।